जोई जोई धावे जारे बाबो भेळो आवे। और पापीड़ों रे नेड़ो कोनी आवे जियो। खमा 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 रे कंवर अजमाल रा, घर अजमल अवतारी जी। घणी घणी खमो रामा पीर ने। ओ भैरुड़े ने मार बाबो रुणिचो बसायो। ओ भैरुड़े ने मार बाबो रुणिचो बसायो। अन्नदाता जी स्वर्ग बणायो जी। खमा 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 रे कंवर अजमाल रा। ए रणुजे वाला, ए माता मैणादे रा लाल। अरे लीले रा असवार पीर जी, अरे द्वारिका रा नाथ पधारो जी। खमा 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 रे कंवर अजमाल, घर अजमल अवतार लियो। खमा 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 रे कंवर अजमाल। बोलो रामदेव जी महाराज की जय। जद अजमाल जी महाराज ने इण बात रो पतो लागो कि भैरव राक्षस ने मार नाखियो है, तो अजमाल जी बड़ा हर्षित होय और रामदेव जी महाराज ने आशीर्वाद देवता हुआ केवण लागा, बेटा, राजपूत रो धर्म ओ ही है कि दुनिया री रक्षा करणी, जनता जनार्दन री रक्षा करणी और पापियों ने मारणो, अधर्म रे राज ने समाप्त कर धर्मराज स्थापना करणी। इण प्रकार सूं केवण रे बाद में अजमल जी महाराज और गांव रा प्रवासी लोग, भवितो सेठ, रतनो राईको आदि साथे ले रामदेव जी महाराज वाने और सीधा पोखरण आया और आय गुरु जी ने नमस्कार कियो। नमो नमो गुरुदेव जी, चरणों शीश नवाऊं। और आज्ञा होवे आपरी, मैं पोढ़ी नगर बसाऊं। हे गुरु महाराज, अगर आपरी आज्ञा हो तो इणी धरती रे माथे पोढ़ी नाम रो मैं गांव बसाऊं, आप मने कई कहो। तो रतनो राईको केवण लागो कि हे महाराज, साधु जी, रामदेव जी महाराज भैरू ने मार दियो तो अब आप हुक्म क्यों नी देवो? बालीनाथ जी कह्यो कि अच्छो गांव बसान रहो और जनता री रक्षा करो, ब्राह्मणों री सेवा करो, धर्म माथे चालो, बस ओई ज एक मनुष्य रो सच्चो कर्म है, ओई राजा रो धर्म है। तो रामदेव जी महाराज उण जगह पोकरण नाम रो गांव, आज जिने पोकरण कहा नी, वो पहला उणरो नाम पोढ़ी होतो। हरजी भाटी री बाणी में कह्यो है, ए भुज रे भैरू रा बाबे भांगिया। ओ भुज रे भैरू रा बाबे भांगिया, आ पोढ़ी नगर बसाए, भुज तो भैरू रा भांगिया। सा, हे खुद तो भरुजा भांगी। बोलो रामदेव जी महाराज की जय हो। हाँ, तो रामदेव जी महाराज भुज भैरू रा भांगिया जठे पोढ़ी नगर वसायो। पोढ़ी नाम रो गांव बसायो। उण गांव री सबसूं मोटी विशेषता आ ही कि उण गांव रो पाणी मीठो, कुएं में बेरे में मीठो पाणी और सब प्रकार री सब्जियां, अनाज आदि पके। इण वास्ते वो गांव स्वर्ग रे समान बस गयो। और जिण जगह सुख होया करे तो हर एक लोग उठे आया करे और बसिया करे। जठे सुख है उठे शांति है, जठे शांति है उठे लक्ष्मी है, जठे लक्ष्मी है उठे देवता है, जठे देवता है उठे आनंद ही आनंद है। तो जठे अवतार लियो श्री भगवान द्वारका रा नाथ रामदेव जी महाराज, जिके कच्छ, मच्छ, शेष, बाराह, नरसिंह, राम, बावन, गौतम, कपिल, ऐसा अवतार लेवण वाला प्रभु स्वयं अवतार ले और मनुष्य लीला करे है। जणे तो कह्यो है, भगवान थारी माया रो कोई पार नहीं पायो। वाह रे वाह भगवान, वाह रे वाह भगवान, कई है लीला थारी। तू है पूरण काम, दशरथ घर में राम बण्या और किया भगतां रा काम। और देवां रा देव भगतन हितकारी प्रभु जी अब थे बण गया रामदेव, रामदेव। भगतां रा हितकारी प्रभु नाना प्रकार रा रूप धारण करण वाला आज उण नगरी रे मांय जनता री सेवा करे। कई दिन बीतिया, दिल्ली रे समान पोकण नगर बस गयो और उठे आराम सूं रहवण लाग्यो। तो रामदेव जी महाराज री दो बहना होती, काके री बेटी बहना, धनुरूप जी री बेटी दो बहना, लाछा बाई और सुगना बाई। भजनों में, कथा में हर जगह कह्या करें, लाछा सुगना करे हरि री आरती, हरजी भाटी चंवर ढोले। तो ए काके री बेटी बहनों हुई, सगी बहनों नहीं ही। दोनों ही बहनों रो ब्याव कियो। सुगना बाई रो ब्याव पूगलगढ़ रा पिड़िहार राजपूत, उठा रा शासक, और लाछा बाई रो ब्याव कियो जो साथलमेर करके खने जे गांव है, उठा रा सरदार लंका जी पोकरणा राजपूत, वांरे साथे वांरो ब्याव हुओ। ब्याव में बड़ी धूम धूम मची और शहनाइयां बाजण लागी। और गांव गांव रा सिरदार पधार्या, और पोकणिये में आनंद छायो जियो, खम्मा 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 रे कंवर अजमाल रा। ओ गांव गांव रा आया रे, ओ गांव गांव रा आया है मानवी। अरे पोढ़ी में आनंद छायो जियो, खम्मा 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 रे कंवर अजमाल रा। बोलो रामदेव जी महाराज की जय। हाँ, तो अब बड़ो ही आनंद छायो। बाबा रामदेव जी रे उठे एक बात और ही कि जको भी काम सब मेघवाल, भील आदि करण लागा, तो राजपूतों ने आ बात अच्छी कोनी लागी। किने? पूगल परिहार ने। रामदेव जी री टीका करण लागा और दूसरा स्वामी कहण लागा कि राजपूत तो एक सीनो क्षत्री है और पग उणसूं बहुत नीचा रहे, ए शूद्र लोग पगों रे बराबर है। आज वे माथे चढ़ने की कोशिश कर रिया है, आज मने ऐसी चीजां पसंद नहीं। कोई कहे भई रामदेव जी तो यूं है नी, बीणो बजाए र बांबियों रे हाथे चूरमो ही खा ले ने बैठ रे। एड़ी बातां होते होते पूगळ दरबार रे मन रे मांय रामदेव जी री प्रति बड़ी भ्रांति हो गई और रामदेव जी सूं दुश्मनी राखण लाग। रामदेव जी महाराज सूं जद कह्यो कि थे तो ऊंच नीच रो भेद कोनी राखो, तो बाबा रामदेव जी कह्यो, बहनोई जी सा, कोई न ऊंचो, कोई नहीं नीचो रे, कोई न ऊंचो। कोई न ऊंचो, कोई ना नीचो रे, सब प्रभु रा जाया रे। एकण ही मार्ग आया, एकण ही जावणो रे, एकण ही मार्ग आया, एकण ही जावणो रे, ऊंच नीच नहीं लावो जी। बोलो रामदेव जी महाराज की जय। ऊंच नीच री बातां बहनोई जी आपरे मुंडे सूं शोभा नहीं देवे। इतनी बात सुणते ही दरबार रीसां बळ गया और कहवण लागा, मैं अठे रहवण नी चाहूं, थारी बहन ने अगर विदा करनी तो करो, नी तो मैं यूं ही जाऊंला परा। रामदेव जी कह्यो, आप इतना नाराज क्यों हो? बहन परणाई हां तो मेलणी है। बहन ने बुलाई और सब रीत रे हिसाब सूं बाई ने सीख दी, विदा कर। पूगळ दरबार बड़ा रामदेव जी माथे रीसां बळता हा, सुगना बाई ने ले तो गया, पर ले जाय राणी री बजाय महलों री दासी बणा दी। और दूसरी बात आ हुई कि लाछा बाई रा जिके पति हा वे बड़ा चालाक हा, वे लाछा बाई ने सिखाया कि एक काम करो, थे थारे भाई सूं ओ राज मांग लो, तो ओ राज आपां रे खने रेवेला तो ठीक रही, क्यों पोढ़ी राज रे मांय गेहूं भी हुवे। भाइयों, एक बात बताऊं, मारवाड़ रे मांय जो पश्चिमी राजस्थान है नी, इण जगह कहीं के बहुत कम गेहूं हुवे, कोई गांव में हुवे, बहुत सा गांव तो एड़ा जठे गेहूं नी हुवे, सिर्फ बाजरी ज होया करे और हमेशा लोग बाजरी खाया करे। तो गेहूं रो लालच हुओ दरबार ने और आपरी स्त्री ने सिखाई लाछा बाई ने। लाछा बाई रामदेव जी महाराज ने यूं कहण लागी, हे म्हारा बीरा, अब मने थे विदा करो। यूं करन वा रोण लागी, बहुत रोई तो रामदेव जी महाराज के, बाई, थने म्हारी सौगन है, साची बात बता, थारी आंखों में आंसूड़ा क्यों है? तो बोले, बीरा एक बात करो, बचन देवो तो बीरा मनड़े री बोलूं। हे भाई, अगर थे मने बचन देवो तो मन री बात कहूं। रामदेव जी कहे, बोल। अरे बचन देवो तो बीरा मनड़े री बोलूं, और ब्रह्मा वाचा दिरावो जियो, खम्मा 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 रे कंवर अजमाल रा। ओ खम्मा खम्मा, ए रणुजे रा राजा, राजा रे राजा, ए भगतों रा हितकारी पीर जी, पीर जी। बाप जी रो पार कोनी पायो जी, घणी घणी खम्मा रे कंवर अजमाल रा। बोलो बाबा रामदेव जी महाराज की जय। हे बीरा, अब आप मने वचन देवो तो मैं कईं कहूं, नहीं तो नहीं बोलूं। रामदेव जी हंसने कहे, गेली बाई, वचन री जरूरत ही कोनी। खैर, अब थने थारे भाई माथे विश्वास नहीं रह्यो तो वचन ही सही। रामदेव जी महाराज ब्रह्मा विष्णु महेश ने नाम ले, हाथ में जल ले और कह्यो कि ए वचन दिया बाई जी, जिकी चाहो जिकी चीज मांगो। उण टाइम बड़ी राजी हुई बहन, क्यों बहन थोड़ी बोलती, उणने गले में बोलणी हो तो कोई दूसरो ही जो कहवे है। अरे जामण जाया बीरा रे बीरा। ए बीरा जी म्हारी बात सुणो, बातड़ी लीली रे, म्हारी बातड़ी सुणो। कांई सुणूं बहन, बोल। के ओ पोढ़ी वालो राज मने दे दो जियो, खम्मा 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 रे कंवर अजमाल रा। ए पोढ़ी वालो राज बीरा मने तो दिरावो। ओ पोढ़ी वालो राज बीरा मने तो दिरावो। बेनड़की ने राजी राखो जी, खम्मा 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 रे कंवर अजमाल रा। बोलो बाबा रामदेव जी महाराज की जय हो। बहन री बात सुण रामदेव जी महाराज मन में विचार करण लागा। बाई जी, ठीक है, आपने ओ राज चाहिजे नी, थाने चाहिजे कि नी और ने चाहिजे? खैर, जिने चाहिजे देवण ने तैयार, तू म्हारी बहन है, वचन दिया हूं, पूरा करूंगा। हाथ में जल ले और पूरो पोढ़ी रो राज कृष्णार्पण कर दियो। ले बाई, ओ राज ले। अब जदे राज बैन ने दे दियो तो रामदेव जी महाराज उठूं बहीर हुआ है। विचार करे, अब इण धरती माथे तो मैं रह नी सकूं। तो एक तोले नांव रे कुंभार ने बुलाए और कह्यो, रे भाई, तू म्हारो साथी है, आपे साथे दड़िया रमिया करां हां, मने तू अठूं ले जाए और थोड़ो आगे जठूं पोकरण री सरहद बारे निकाल दे और मैं उठे जाऊंगा। क्यों के पोकरण राजपूतों ने दियो न, अब पोढ़ी रो नाम पोकरण पड़ गयो, नी तो पहला पोढ़ी नाम हो। तो तोले नाम रे कुंभार रे गाड़े माथे कुछ सामान बीजो घाल, अजमाल जी महाराज, माता मैणादे, रामदेव जी महाराज, बीरमदेव जी आदि बहीर हुआ है। तो गांव रा काफी प्रवासी भी वांरे लारे हो गया। क्यों के जठे बाबो रामदेव जी रही उठे मैं रहवांला। और उठूं आगे चालते चालते रामदेव जी ने तिरस लागी। तो रामदेव जी कह्यो, अरे तोला, कठूं पाणी रो इंतजाम कर भाई, अब बैन री गांव रो सरहद तो निकल गई है और अब इण जगह कठूं पाणी ला। ए तावड़ियो तपे रे बाबा, पाणीड़ो भी नाही। अरे पाणीड़ो कठाऊं धणी लाऊं जियो, तावड़ियो तपे अठे पाणीड़ो नी सूखे। तोले नांव रो कुंभार केवण लागो, बाबा रामदेव जी महाराज, अठे पाणी तो कठे नजर कोनी आवे है, पाणी मने दिखे नी धणिया, पाणी कठों लाऊं? रामदेव जी के थने पाणी कोनी दिखे बीरा, मने पाणी दिखे। इतो केवणे बाद में तोले कुंभार ने बाबो रामदेव जी केवण लागा कि देख, ओ एक मोटो भाठो पड़ियो है, इण भाठे ने उठा। भाठो उठायो तो एकदम उणने महमम करती आवाज आई और काच छिलके ज्यूं पाणी छिलकण लागो। तोलो कुंभार कह्यो, बाप जी, आपने कांई ठा थी कि अठे कोई बेरो है? के बीरा, मैं पाणी पियो जिकी बात करो। उठों पाणी निकाल सब जणा पाणी पियो, हाथ मुंडा धोया और तोले री गाड़ी आगे चाली। जिण माथे रामदेव जी महाराज रा माता जी आदि बैठा। उण टाइम रामदेव जी कहे, तोला, थने अमर कर दां। कांई? के ओ बेरो थारे नाम सूं गिणीजेला। अरे पाणीड़ो पियो ने बाबो आगे सिधायो, और तोलो तो बेरो नाम दियो, अमर कियो। खम्मा खम्मा ओ कंवरी अजमाला। बोलो रामदेव जी महाराज की जय। तो भाइयों, भगत री साथ संगत सूं आदमी तिर जाया करे। बाबा रामजी तो ईश्वर हा, ईश्वर रो काम थोड़ो सो कियो, जिण तोला कुम्हार रो नाम हो गयो। आज भी पोकरण सूं रुणेचे री तरफ जावां हां, थोड़ा सा आगे जाओ जठे घाटी लागे, जीवणे हाथ हामी गोमट रे तलाव रे खने तोला बे रो नाम आज भी मशहूर है और मौजूद है। अब रामदेव जी महाराज उठूं आगे हुआ, जठे एक बेरो नजर आयो, उण बेरे रो नाम हो रुणीचो। और यूं के रण ऊंचा, ऊंची जगह रण री ही, उण हिसाब सूं उण धरती ने रुणीचो कह्या करता है। उण कुएं माथे जाए रामदेव जी महाराज पाणी कुएं में सूं निकाल पाणी पियो, स्नान कियो भाई बीरमदेव जी आदि। एक पड़ाव उठे लेवण ने बाद में बाबा रामदेव जी कहे, भाई बीरमदेव, जित्ता भाई हों जित्ता गांव होया करे। अब मैं अठे गांव बसाऊंला, क्यों बापोती रो तो मैं बैन ने दे आया हां, अठे मैं गांव बसाऊंला, आप भी कहीं न कहीं इरादो है तो बसाओ। बीरमदेव जी रामदेव जी महाराज रे कहणे सूं उण बेरे सूं करीब थोड़ो सो दूर एक गांव बसायो, जिणरो नाम बीरमदेव रो राखियो। और बाबा रामदेव जी जो गांव बसायो, उणरो नाम सिर्फ रुणीचो ही राखियो। और उण जगह रहण लागा बड़े सुख शांति सूं। अब बाबा रामदेव जी महाराज हमेशा सत्संग करिया करे और सत्संग रे मां ईश्वर रा गुणगान गावे और आवे जिने ही कहवे है, ओम सोहम, ओम सोहम निष्कलंक देव निधार। और रामदेव जी महाराज रो मंत्र है, रामदेव जी रा भगत इने याद कर ले। ओम सोहम निष्कलंक देव निधार। तो ओम जो है ईश्वर है, सोहम वही मैं हूं, सब जगह मैं हूं, ऐसी कोई जगह नहीं जठे मैं नहीं हूं। इण प्रकार रा रामदेव जी महाराज आपरे भक्तों ने ज्ञान दियो और लोग हमेशा सत्संग में शाम री टाइम आया करे, रोजीना सत्संग होया करे। एक दिन बाबा रामदेव जी बैठा था तो रामदेव जी रा साथी मित्र, बचपन रा साथी बोहिता नाम रा सेठ, वे भी आए सत्संग में बैठा। तो रामदेव जी महाराज पूछण लागा, सेठ जी कांई धंधो करो? तो बोहितो सेठ कहवे है, अरे रुणीचे रे गांव में मिर्चा बेचूं, मारा अन्नदाता रा दर्शन पाऊं जियो, रुणीचे रे गांव में मिर्चा बेचूं। ए रणदेवाला वालो, ए म्हारा भगतों रा हितकारी पीर जी, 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 जी। ए म्हारो बेड़ो रे लगा दो पार। ओ रणुजे रे गांव में मिर्चा बेचूं, मारे बाप जी रा दर्शन पाऊं जी। खमा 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 रे कंवर अजमाल। ओ घर अजमल अवतारी जी, घणी घणी खमा रे कंवर अजमाल। बोलो बाबा रामदेव जी महाराज की जय। तो रुणिचे रे गांव में बावजी फिर फिर ने मिर्चां बेचूं, आपरा दर्शन पाऊं और बड़ो ही आनंद में रहूं। रामदेव जी केवण लागा, सेठ जी, एक काम करो। कांई, कांई करूं, बोलो धणी। दूरी देशों में जावो, धनड़ो कमावो रे, दूर देशों में जी। दूरी देशों में जानो, धन कमावो रे, गाँव ने आगे लावो सेठ जी। ओ, केवे सांवरियो, सुणो मारा सेठ रे, केवे रामदेव, सुणो मारा सेठ, जावो परदेस रे मायने। ओ, बोलो रामदेव जी महाराज की जय। दूर देशों में जाओ सेठ जी, बहुत सारो धन कमाओ और पाछा आओ। देश री तरक्की वेला, जिण देश रो व्यापार कमजोर होवे, वो देश आगे नहीं बढ़िया करे। और आप महाजन हो, सेठ हो, सेठों रो काम व्यापार करणो है। तो सेठ जी केवण लागा, हे प्रभु, मने ते एड़ी इच्छा नहीं है, मने ते एड़ी इच्छा नहीं कि मैं धन कमाने लाऊं, भगवान रो दियोड़ो घणो ही है, और पछे आपरो सत्संग मने कठे मिलेला। सबसूं मोटी बात है, रोजीना मैं आपरो सत्संग सुणूं वो। तब रामदेव जी महाराज केवण लागा, थे जाओ। तो सेठ जी बात टाली के और तो कोनी, थोड़ी डर दिखाऊं तो मने नी जावण के। तो दूर देशों में बाबा समदरियो गया डो, पर समदरिये में डूब मर जाऊंगी ओ, खम्मा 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 रे कंवरी अजमाल रा। दूर देशों में धणिया समदरियो है आडो, समदरिये में डूब मर जाऊंगी, खम्मा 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 रे कंवरी अजमाल रा। बाबा रामदेव जी महाराज केवण लागा, सेठ जी, अरे थे गांव रा व्यापारी हो, यूं बैठा बैठा आळस करो तो गांव री कांई हालत वेला? इणे वास्ते थे बाहर जाओ नी, थने कहूं हूं। तो सेठ जी केवण लागा, नी बाप जी, आपरो केवणो बिल्कुल ठीक है, पर मैं करूं कांई, समुद्र में तो तूफान आया करे, और मैं सुणियो कई नाव डूब गई, कई लोग गया जिके पाछा नी आया, टाबरों रो मुंडो ही नी देख सकिया। तो बाप जी बताओ, अब मैं कीकर जाऊं, मारे छोटा छोटा टाबर है और मने डर लागे जाओ तो, इण वास्ते मैं नी जाऊं। रामदेव जी के, नी जावणो नाम मत ले, पर एक बात सुण, अगर थारे में कोई मुसीबत पड़े, तू मने हेलो कर लीजे। हाँ, रामदेव जी महाराज केवण लागा, मुसीबत पड़े तो तू मने हेलो कर लीजे। क्यों, ठीक है? हाँ, इतनी बात सुणते ही, अरे अबखी बेळा पड़े जदे, अबखोड़ी हो बेळा, ए अबखी बेळा पड़े जदे, हेलो मने करजे। अरे हेले रे सुणते ही ओ थारे आवां जी ओ, खम्मा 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 रे कंवरी अजमाल रा। अरे हेलैयो सुण ले आऊं मदद करूंला। अरे हेलो सुणी ने थारी, हेलो तो सुणी ने मदद करूंला। रुणिचे रा राजा यूं तो बोल्या दियो, खम्मा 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 रे कंवरी अजमाल रा, घरे अजमल अवतार लियो, खम्मा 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 रे कंवरी अजमाल। बोलो श्री रामदेव जी महाराज की जय। बाबा रामदेव जी कह्यो, अरे तू मौत सूं डरे है सेठ, तू म्हारो साथी है, म्हारो साथ कियो और मौत, देख थने ज्ञान बताऊं, पंच तत्व 10 इंद्रियां आ सर्वत्र समान, देह सदा जड़ रूप है, देही चेतन जान। पंच मध्य चेतन एक, जिणरो प्रकाश तारों में है, ज्यूं सूरज रो गुप्त तेज चंद्रमा और तारों में है। जिण प्रकार सूं तारा आपरी चमक हूं नी चमक्या करे, सूरज रे प्रकाश हूं चमके है, इणी तरह से तारा रूपी थारो देह और ईश्वर रूपी किरण सूं चलायमान होया करे। और फिर मौत रे वास्ते तू डरे है सेठ जी, मौत तो जठे लिख्योड़ी उठे होया करे। अगर थारी मौत समुद्र में लिख्योड़ी तो थने रुणिचे में कोई नी मरण देला, और रुणिचे रे मांय अगर थारी मौत लिख्योड़ी है तो दूजी जगह थने कोई नी मरण देला। इण वास्ते म्हारो कहणो मान और इण आत्मा ने अजर अमर समझ। आ आत्मा है, ना तो पाणी रे मांय डूबे, ना शस्त्र सूं कटे, ना अग्नि इने बाळ सके, ना वायु इने वहा सके। अजर अमर आत्मा है, ईश्वर जीव अंश अविनाशी। थने ज्ञान री बातां आज मैं सिखाई, तो सेठ जी पगे पड़ केवण लागा, हे बाप जी, थे मने कदी ज्ञान बतायो को? रामदेव जी कह्यो, गुरु लोग जद तक नी बताया करे जद तक चेलो पूछे। आज थे पूछ्यो, मैं थने बतायो। भाइयों, इणी प्रकार सूं अर्जुन भी एक दिन भगवान कृष्ण ने कह्यो थो कि मने ज्ञान री जरूरत है, आप मने ज्ञान नी बतायो। जोगेश्वर कृष्ण हंसने कह्यो, अर्जुन, बरसों साथे बीत गया मगर तू मने कदी पूछ्यो नी, तो ले आज थने ज्ञान बताऊं। उण टाइम भगवान कह्यो है, बस आ ईज बात जिकी अबार रामदेव जी महाराज कही, इणी शैली रे मांय भगवान कृष्ण भी आ ईज कह्यो थो। और गतासुं गतासुं न शोचते पंडिता, गई बात ने पंडित लोग नहीं सोच्या करे, आवणे आळे रस्ते माथे चाल्या करे, आगे कांई करणो। जको आदमी वो विचार कर लियो कि आगे कांई करणो, वो आगे बढ़ेला, जको कर लियो कि वा ठीक है, तो वो ठीक ही पड़ियो रहेला। बोलो रामदेव जी महाराज की जय। अब सेठ जी महाराज उठूं बहीर हुआ है, नाव में बैठा। पहला तो पैदल रास्ते आया। उण जमाने में मारवाड़ रा लोग काळ बीजो पड़तो तो सिंध जाया करता हा। सिंध री तरफ सिंधु नदी से पार कर आगे सेठ जी चालिया है और वांरी नाव बहीर हुई है। सेठ जी बंबई जैड़ा शहरों में गया, उणसूं आगे कोयम्बटूर, बेंगलोर एड़ा शहरों में गया, खूब व्यापार करियो, खूब धन कमायो और धन कमाए पाछा आवण लागा। अब नाव चल रही है। हो नाव किनारे किनारे, हो नाव किनारे लगाय, हो प्रभु म्हारी नाव किनारे लगाय। नाव किनारे लगा, म्हारी नाव किनारे लगा, प्रभु म्हारी नाव किनारे लगा। नाव किनारे लगा। नाव किनारे लगा। रुणिचे रा राजा नाव किनारे लगा। ओ प्रभु मारी नाव किनारे लगा। गहरी नदी जा नाव बुराली। नाव पुराणी और खेवण वाळो वो अनाड़ी। थारो नाम रो एक आधार, ओ प्रभु मारी नाव किनारे लगा, सांवरिया मारी नाव किनारे लगा। बोलो द्वारकानाथ की जय। अब सेठ जी महाराज नाव में बैठा है और नाव चालण लागी। सेठ जी मन ही मन में रामदेव जी ने याद करे है कि हे प्रभु, आ नाव किनारे लगाई दे, मने मारे घर पुगाई दे। अब एक बात एड़ी हुई कि लालच एक एड़ी चीज है, उण लालच रे कारण ही मनुष्य रो पतन होया करे। लालच बुरी बला है। और मोह, रामायण में लिखियो, मोह सकल व्याधन कर मूला, मोह सकल, यानी मोह है, व्याध नाव तकलीफ है, दुख है, उण सब रो मूल होया करे, लालच और मोह। अब सेठ जी ने लालच आयो तो क्यों आयो? मोह रे कारण। सेठ जी ने याद आयो कि मारे बेटे रो ब्याव करणो है, छोरे ने परणावणो, बींद राजा बणावणो है। इण वास्ते चोखी हीरों री माला उणने गळे रे मांय पहराऊं तो केड़ो फूटरो लागेला। और सेठ जी आवता हुआ एक हीरों री माला चोखी, बहुत ही सुंदर कीमती नगीना री, आपरे रामदेव जी महाराज रे वास्ते लाया था। अब वो लड़के रो ख्याल हुओ और एकदम लालच आयो। क्यों कह्या करे लालच तो माखी बैठी, माखी बैठी सेत पे तो पांखड़ियां फैलाय, और उड़ण रा लाला पड़िया भाई लालच बुरी बला। लालच बुरी बला। तो इण प्रकार सेठ जी ने लालच हुओ और मन में विचार करियो कि आ माला तो हूं मारे छोरे ने पहराऊंला, रामदेव जी ने कह दूं कि थारे वास्ते हमके कदे भळे लाऊं। ज्यों आदमी कोई परदेस जावे तो मिलण वाळा कहे, मारे वो लाई जो, वो लाई जो, वो लाई जो। पर अठे आन देखे खन्ने पया नी वे खूंजे में, के जावण दो, कह दो मैं उठे तो गयो ही कोनी। हैं? इण तरह सूं सेठ जी रो मन बदलियो और आसमान रो रंग बदलियो। आसमान रो रंग बदलते भयंकर तूफान आवणो शुरू हो। तूफान रे मांय अब डगमग डगमग नाव डोलण लागी। डगमग डगमग डोले नैया, डगमग डगमग डोले। डगमग डगमग डोले नैया, डोले, डोले रे। ओ डगमग डगमग डोले नैया, और छाय रयो तूफान। छाय रयो तूफान, बोलो छाय रयो तूफान। और डूबण लागी नाव सेठ की, सेठ जी घबरावे मारो नैयो। मारी नाव लगा दे पार, ओ मारी नाव लगा दे पार। ओ रामा राजकुमार, रामा राजकुमार, रामा राजकुमार। सेठ जी री नाव डूबण लागी। चारों तरफ पाणी आ मोय पड़ण लागो। काळा काळा घुमड़ता बादळ बरसण लागा और सनन सनन हवाओं रा धपेड़ा नाव ने आगी पाछी करण लागा। सेठ जी मन में विचार करियो कि डूब जाऊंला। हे भगवान, अब डूब जाऊंला, मने बचावणियो कोई नहीं है। हे प्रभु रामदेव जी महाराज, आ म्हारी नाव बचा दो प्रभु, बचा दो, मैं डूबू हूं, मैं मरणी कोनी चाहूं। क्यों? छोटा छोटा टाबरिया म्हारा और रुणिचे में बिलखे रे, रणुजे में बिलखे। अरे छोटा छोटा टाबरिया रुणिचे में बिलखे, मैं समदरिये में डूब मर जाऊं जियो, खम्मा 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 रे कंवरी अजमाल रा। बोलो रामदेव जी महाराज की जय। सेठ जी कहण लागा, बाप जी, म्हारा छोटा छोटा टाबर रुणिचे में बिलखे, मैं अठे मत। आप मने वचन दियो थो, आज म्हारे माथे मुसीबत पड़ी है। हे बाबा, हे बाबा, हे बाबा। और फिर एड़ी बात है भाई, लेख तो टले नहीं। तो अब सेठ जी रो लेख रे मांय मेख मारणिया बाबा रामदेव जी महाराज। चौपड़ के दाव, चौपड़ के दाव, चौपड़ के दाव, एक खेलत दोनों भाई रे, चौपड़ के दाव। चौपड़ के दाव, एक खेलत दोनों भाई, यो दोनों भाई। इतने में तो अर्जी साहूकार की आई, इतने में तो अर्जी साहूकार की आई। म्हारी नाव लगा दो पार आप अवतारी, म्हारी नाव लगा दो है। म्हारी नाव लगा दो पार आप अवतारी, आप अवतारी। एक रामा राजकुमार आप अवतारी, एक रामा राजकुमार आप अवतारी। और सब पीरन में पीर बड़ो रे तपधारी रे, बड़ो तपधारी। एक रामा राजकुमार आप अवतारी, एक रामा राजकुमार आप अवतारी। अपनी तो अपनी करने पार लगाई जी, जद अपनी रे अपनी जय करने पार लगाई, पार लगाई। ओ भुजा पसारने नाव प्रभु जी तिराई, ए भुजा पसारने है। ए भुजा पसारने नैया पार लगाई गयो, पार लगाई। एक रामा राजकुमार आप अवतारी, एक रामा राजकुमार आप अवतारी। बोलो रामदेव जी महाराज की जय। हाँ, तो सेठ जी साहूकार री अर्जी आई, तो बाबा रामदेव जी, बीरमदेव जी दो ही भाई चौपड़ पासा खेलता। चौपड़ खेलते खेलते एकदम सेठ जी री आवाज बाबा रामदेव जी रे कानों में आई और घट घट रा व्यापी, हर एक रे मन री बात जाणण वाला प्रभु द्वारका रा नाथ बाबा रामदेव जी महाराज विचार कियो, ओहो, म्हारो भगत डूब रियो। एकदम प्रभु बैठा बैठा यूं हाथ पसारियो है। हाथ पसारते ही तूफान रुक गयो। तूफान रुकते ही सेठ जी रा प्राण जीव आया। मन में विचार करण लागा, हे भगवान, बच गयो, नहीं तो मैं आज डूब जावतो, टाबरिया बिलखता रेवता। हे धणी द्वारका रा नाथ, थारी जय हो, जय हो। यूं कर और सेठ जी उठूं पाछी नाव ने रवाना कराई है। अब नाव चाली है, बहती बहती कई दिनों रे बाद रे मांय नाव पाछी ठिकाणे आई और उठों सेठ जी ऊंटों माथे सामान लद और पाछा गांव रुणीछे आया है। रुणीछे आवते ही परिवार सूं मिलिया, बड़ा ही राजी हुआ। मैं आपने पहला कह चुका हूं कि मोह, तो आज स्त्री हूं मोह, पुत्र हूं मोह, परिवार हूं, धन सूं, आपरे पशुओं हूं, सब हूं मोह हो, तो सेठ जी रामदेव जी ने तो भूल गया और परिवार रे काम में लाग गया। फिर भी दीन दयालु भक्तों ने नरक में नहीं जावण दिया करे है। वे ही प्रभु आज सेठ जी रे स्वयं घरे पधारिया है और आय केवण लागा, ओ घणा रे दिनों हूँ ए घणा रे दिनों हूँ म्हारा सेठ जी पधारो। म्हारे कांई कांई मिजमानी लाया जी ओ, खम्मा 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 रे कंवर अजमाल रा। ओ घणा रे दिनां हूँ म्हारा सेठ जी पधार्या, ओ घणा घणा दिनां हूँ म्हारा सेठ जी पधार्या, कांई कांई मिजमानी लाया जी, खम्मा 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 ओ कंवर अजमाल। घर अजमल अवतारी जी, घणी घणी खम्मा रे कंवर अजमाल रा। बोलो रामदेव जी महाराज की जय। रामदेव जी महाराज आपरे भगत रे उठे जान के, सेठ जी घणा दिनों पधारिया। आहा, बड़ा राजी खुशी रहे सेठ जी, दिखो तो राता माता हो। सेठ जी के, हाँ बाप जी, आपरी कृपा हूँ। तो घणा दिनां सूं आया हो, खूब कमाई करी होला? के हाँ, बहुत कमाई करी। कुछ म्हारे वास्ते लाया हो? और सेठ जी ने याद आयो कि मैं रामदेव जी रे वास्ते एक हीरों री माला ली थी। अब सेठ जी कांई करे, हीरों री माला लेवणे वास्ते खूंजे में हाथ घालियो तो माला गायब हो गई। माला ने गायब देख सेठ जी बड़ा दुखी हुआ, बड़ा घबराया। मन में कहण लागा, हे भगवान, माला तो मैं रामदेव जी रे वास्ते ली थी, मगर वा माला कठे गायब होगी? हे प्रभु, मैं कांई करूं? इतने में सेठ जी रो लड़को आयो। लड़को आयन कहे, पिताजी कांई हुओ? के कांई गम गयो है। तो इतने में सेठ जी रा पिताजी भी आया। तो सेठ जी रो लड़को कहे, दादा, माला कठे गमा दी? अब इण तरह री बातां वो चलण लागी। तब सेठ जी घबराय रामदेव जी ने कांई केवे है, अरे हीरों री माला, माला, माला रे लीनी म्हारा बाप जी। रामदेव जी महाराज ने सेठ जी कहे के हीरों री माला लीनी म्हारा बाप जी। तो रामदेव जी केवे, दे दो म्हारा सेठ जी। तो सेठ जी केवे, अरे गमगी म्हारा बाप जी। हैं? अरे कठे गमाई? के बाप जी बस पूछो मत। अरे हीरों री माला मैं तो लीनी म्हारा बाप जी, और समदरिये री गड़बड़ में भूल गयो जी ओ, खम्मा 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 रे कंवर अजमाल रा। ए रणुजे वाळा वाळो, अरे भगतों रा रखवाळा म्हारा पीर जी। हे राम रणुजे वाळा। पापीड़ा सूं, पापीड़ा सूं आगो आगो जावे जी। खमा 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 रे कंवरी अजमाल रा, घरे अजमल अवतार लियो। घणी घणी खमा रे रामा पीर ने। बोलो बाबा रामदेव जी महाराज की जय। हे बापजी, मैं एक हीरा री माला थारे वास्ते ली, पर कांई ठा वा समंदर री गड़बड़ हुई, म्हारी नावड़ी डूबण लागी, और वा माला कांई ठा बापजी कठे गी परी, म्हारे को समझ में नी आवे। तो रामदेव जी हंसने केवण लागा, सेठां, किणने वास्ते ली थी वा? बोले, आपरे वास्ते ली बापजी। अच्छा, म्हारे वास्ते ली थी ना, तो पछे वा कठे गम नी सके सेठां। म्हारे वास्ते ली तो म्हारी चीज लेवण री किणनी हिम्मत नहीं है। म्हारे नाम करेड़ी तो म्हाने मिलणी चाहिए। सेठ जी के, कठूं लाऊं बापजी, नाम तो थारे ही करी थी, पर गम गी, अब मैं कांई करूं? तो रामदेव जी महाराज आपरे शेरवानी रा बटन खोल परा माला बताई जो रामदेव जी रे गले में पड़ी। आ तो नी है सेठ साहब? सेठ जी के, हाँ, हाँ बापजी, आई जे, आई जे, आई जे बापजी। बोले, क्या हैं हैं करते हो? अरे सेठां, आ माला जिकी है, आप म्हारे वास्ते ली थी ने, जिण टाइम समुद्र में थारी नाव डूबती, उण टाइम आ माला मैं थारे हाथ में खोसी हूँ, मगर तू डूबण डरण ने भय सूं तू पहचान नी सकियो मने के माला कुण ले गयो। पर सेठ जी सुणो, अरे जदे थे लीनी, लीनी रे लीनी, लीनी। और जदे थे लीनी सेठो, जदे मने मिल गी। आ हीरो वाली माला मैं तो पेरी दियो, खम्मा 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 रे कंवरी अजमाल रा। ओ जदे थे तो लीनी सेठो जदे मने मिल गी हीरो वाली, अरे हीरो वाली माला पेरी दी। खम्मा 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 रे कंवरी अजमाल रा, घरे अजमल अवतार लियो। घणी घणी खम्मा रे कंवर तपधारी ने। बोलो द्वारका नाथ की जय। बाबा रामदेव जी कृष्ण अवतारी सेठ जी ने कहे, सेठां, जदे थे म्हारे वास्ते लीनी, उण टेम मने मिल गी। आ हीरो री माला मैं ले ली हूँ। तो सेठ जी कहे, बाप जी, मैं आपरो साथी इत्तो ज्ञान प्राप्त करने भी मैं लालची क्यों बणियो? के लालच तो मन करिया करे। और मनड़ो है नी, बेईमान है, और माने कोनी। भजन में कह्यो है, मन रे, मन रे, ओ मनड़ा थने किण विधि मैं समझाऊं, थने किण विधि मैं समझाऊं। मन ने किण विधि समझाऊं? तो कवि कहवे है, हाथी हो तो पकड़ मंगाओ, हाथी हो तो पकड़ मंगाऊं, चारों पांव बंधाऊं, चारों पांव बंधाऊं। मावत बण थारे माथे बैठूं रे, मावत बाबा रामदेव जी महाराज केवे है, ओ मन है नी, हाथी री तरह है, पर हाथी ने बस में करने अंकुश हुवे, वो हाथी नहीं है। अगर मन सर्प है तो उण वास्ते बींद पूंगी हुवे, पर ओ मन सर्प भी नहीं है। और है कंई मन घोड़ो है, तो घोड़े रे वास्ते चाबुक हुवे, ओ भी नहीं है। तो पछे मन कंई है कि मन एक ऐसी चीज है कि उण मन ने तो कोई अवलिया साधु पुरुष ही इणने मारिया करे। रामदेव जी महाराज सब तरह रो ज्ञान दियो, नौ प्रकार री भक्ति बताई, मन ने कीकर मारणो, ऐ सारी बातां बतावण ने बाद रे मांय बाबा रामदेव जी महाराज अब सेठ जी ने कहे कि सेठां यूं करो, थारे कमायोड़े धन सूं एक काम करो, कंई कि कोई तालाब ही जो एड़ो खुदवाए दो, जिणसूं लोग पाणी पिएला, परोपकार है। थे म्हे जाता रहोला पर नाम अमर रह जाला। सेठ जी घणो धन कमान लाया था, उण धन सूं बेलदारों ने बुलाया, गांव गांव सूं दूर दूर सूं बेलदार आया। अब राम सरोवर नाम रो तालाब खुदणो शुरू होय। अरे राम सरवरियो तालाब खुदायो, और भादो रे मेले राम खावे दियो। ओ भादरवे में भरियो लरियो तो खावे। प्रभु जी रो, अरे प्रभु जी रो राम सागरियो जी। खमा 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 रे कंवरी अजमाल रा। रामा। रामा, रामा पीर, रामा पीर, रामा।